जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर छोटे से मिनी ब्लॉग में। और अभी बजत हे लगभग 4 बजत हे संगवारी हो। और हमर घर सुवारी ह 4 बजे रांधे के शुरू कर डरे हे, यहाँ देख सकत हो। एला खोल तो। और का साग रांधत हस गा? कढ़ी साग। देखो, देखो, ये दे बनात खोल ना जल्दी। कढ़ी साग और बर्तन मन ला देख सकत हो, यहाँ चोरो बोरो। और कढ़ी का हरे, लौकी के कोफ्ता हरे संगवारी हो। इधर थोड़ा सा डाल सूंघ ले पहली। 4 बजे संगवारी हो, अतेक जल्दी नहीं भात साग रांधत कुछ। कोई बस साथी। कैसे सेंट हाथ का? देख, सुन। देख कर मोला। मोला तो कैसे आवत हे। दिखा, दिखा। मत डाल, टमाटर वाले रांध दे, भले कुछ नहीं हो। स्वाद पूरा खराब हो जाही दादा, मत डाल। देख, पानी ना, जल्दी ना पानी। रख दे वो फ्रिज में वो। तो संगवारी हो, चलो हमर छोटे से मिनी ब्लॉग में आप मन के। वहाँ धनी फ्रिज में ना, ए साफ गंदा पानी। नो हरे जी, साफ पानी हरे। जल्दी डाल भाई। त कहे करना, का कहिथे, गैस के हिसाब कम कर, रांधे ल भिड़े हस सरी मन मन ह। ए दे। अतना आजा बजा।